सजनी रे सजनी आ पियावा गोइले काला कातवा रे सजनी पियावा गोइले काला कातवा रे सजनी। रोज खइले पियले बानी तो बोली निकला तनु। हां हमार मुंह देखो तनी एकदम सुगुल बानी। अरे त हइसन पतियो पैबू माने एक दिन भूखे ना रहबू ई का दुनो पैरवा धरी। अरे रहे ना तो असही प्रेम सने बनल बो त का हो बो तना देख निर्जल व्रत कइले बानी उपवास कइले बानी तीज व्रत बताई अपन पति खातिर के लंबा उम्र खातिर कहीं भी जाई तो कोनो संकट आ विपत मत आवे। सही बात बा दुनो पैर धरी ना त हम ना जानत रही देखो जब हमार बाबूजी और पैर पोछले बन धोल में तो हम कहां नहीं के अपना पति खातिर। हां ना ठीक बा देखो तार बारे में दुनिया का न लोग कहेला जनू हम हे मुंह से हे कान से सुनी ना हो कान से निकाली ना जनू बताई हम ना जानत रहे कि हाथ ना पति वार्ता हरु हे प्रभु महादेव जी कहाँ बड़न अब होतौनो जाने थी कर एकरे ले हमर बहुत तुरल जाला जान कन्या का मम्मी जी बढ़िया से भगवान थारक बनैले रहस अरे खुश रह पगली फिर तोरे काम दोसर कोई ना होई ऐसे कैसे कहले भाई से 51 जन्म मंगले भाई तोरा संगे 7 जन्म तो अलग बात बा। देखी जी हां हमार माई कहले बिनु अगर कोनो भी व्रत कइल जाला नु तो अपन पति के चरण में सुतल जाला रात भर पैर दबावल जाला जान जाए। हां आ जानते बनी हमनी के तो शहर के नहीं जगह देहात के बानी जाए हैं ना देखा हो फरब कइले के चीज पहले लोग करत रहन अब कहां केहू करता पूजा पठवा होई कुल करे तो द खा के काट के बुढ़क दलनिया पर देले आई। अच्छा मम्मी जी दे तनी खुश रहा बनल रहा भगवान बनौले रहा। ई क्या करत रहा यहाँ के पैरवा पोछनी है पनिया पियनी है वही ले व्रत तुरल जाला नु। हां माने कि ऐसे नहीं हमरा माई यही तरह बाबूजी के संगे करेले मम्मी जी यही से हम ऐसा ही करनी है। हां आखी तो मर्दे खातिर व्रत कइले बनी मम्मी जी ली लोटावा और वो जाई बाबूजी के पैरवा धो के पी ली वही से व्रत टूटेला तब खाना खाइल जाला। हमारा मन है बड़ी घूमत में जाता बनाता ना उनको कोड हां आता ने मने की हो गई थोड़ा सा मुहावा में ठेका ले मुंहे कहाला न मेधा है ऐसे तो तोरा बाबू आ तोरा में ना बने धो के आदमी पिएलन बता अब बतियाइबे हमरा बिल्ला में चढ़ा तोरे मगुली ढेर बनेला हमरा बाबू ले तोरा ना बनेला वो सब कुरकुराहटी आइबे के लेवन की हां हम ऐसा भाई नुकुन का पर कोई नहीं ऐसा हाथ जोड़ के कहो के हे प्रभु ए जन्म के बाद अब ना कह देबे पतिये के चरण में चारों धाम रहेला। देखा हो कने जैसन बाउन का पर कोनी कर फुआ वाले खाना के नहीं घरे के हरदी पीसतनी आ जाए ना दी अब देखो मुंह एने ओने कह के बतिया जाने बेरा आखी तो बाबूजी खातिर भूखल बानी नु तो भूखल बन त का गोल उनकर गोड़ धो के पीही हमरा से ना होई सब हाय धरी त चली रोवा के गोड़ धोआई हम चली आई रे रे मम्मा हम नहीं भाई चल अब पागल का हो और बाबूजी के और जी जाए जो खुश हो जीवन आज के बाद अब 11 साल जी हम बाबूजी एहू उम्र में उठी तो पहले 11 साल तो भगवान से भीख मांगले बाड़न उठी चली बाबूजी के धोई चली हम धोवा चली तक हमरा जीव ना मानी अरे चली ना उनका हम झगड़ा कर हम ना उनकर तो जाय दी छिपावा उठवे तक छुआ ले मुंह तो जो मेधा मिटा ले का दिक्कत बा बताई तो अपना पति खातिर तो कुछ भी आदमी कर सकेला। अरे जो चली चले कहाँ बनी बाबूजी दुआरा पे बन जी देखी तो एक कन्या हमरा से इसको ना होई हो उनका छुआले भात रोटी खबे ना करिया चली ना हम ना एथी कर अरे गोड़ावा में जूता नहीं खे हाथावा में छातावा रे सजनी पियावा गोइले काला कातावा रे सजनी। हे भगवान हम तो कहतनी कि रोज रोज तीज व्रत आओ असही हमार चरण पखराओ आ रोज पियो का दिक्कत बा झगड़ा कॉलेज कुछो को मेहनत करो। महादेव जी हो बड़ा बढ़िया पर्व बनैले बड़ा तू। अरे द्वार पालो कन्हैया से कह दो चली मम्मी जी गवाता हूँ है का बाबूजी ये जो बैठल बनी दुआरा पे ले धोई तो ना धोए बहू अरे ये को कौन हाँ खुदरा घाव बन जा आराम से लगा दबाओ मत
पैरवा धोई बाबूजी के कैसे दोनों पैर माटी लगैले बन दुनिया भर के गोबर है ओ चला न पोछ दिए धो के आंचर में पोछ अब देला होए ने मम्मी जी। क्या कोड़ा ते धोबे हाँ देती बाबूजी भूखल बानी मम्मी जी नु अच्छा का पहले घी खाता हूं मलिदा खाता हूं अरे छोड़ ये तो हमार जीवन में कबो धोले नहीं दोनों थे। पैरवा धरी बाबूजी अच्छा दोनों देखो तो कैसे ताकत ये हुनार लेखा सोझे करे पैरवा हाँ पहला बार कोनो नेक कर्म करे जाती है ऐसे तू बड़ा लुरगर बड़ा न हम फुड़ार बनी त अपन मुंह ना देखेला थोथले काला कर लटकले रहला मम्मी जी झगड़ा ना कोई जाला भूखल बानी नु हाँ। जब पति के बोलिए जन तो भूखला के फायदा का बुर्बक के पतोहिया 2 रुपया दे देल जाला बुद्धि ना देल जाला तू चलाक होइबो हमरा ले तू चलाक हो जाओ अरे धोम धोम बाकी धो दो एक सेकंड रहो चुप हो अरे जाओ काहे के चुप जी हो जाए? ऐसे धना भाई गोड़ तारे कतन भूख गेल हुआ ढेर बा गोड़ धो मैं बरत कर के का कर दुखवा दी है दुखवा दी है बात मुंह मर धोला काम धरम हो और बहुत धो कहिया धोले मार के धोबे अरे हटा बाबूजी पहले पैर पर तहरा बताओ ऐसे ना ना लोटा बिगल जाला मम्मी जी का कहत के करा लूर बा कुछ के हमरा लूर नहीं थे अपन मइया कहां धइले भगवान कहियो गोड़ अच्छा लागे नहीं कोट पोछिया मइयो मइयो मत बोल मत बोल पापे छोटे तर पे कोई हेलु बा थी आई है ऊपर में सुधरा दी अरे ना हो ये कर हटाओ ना हो हम जानते हैं अरे बाबूजी धरी अरे इस शैतान को वो उठ सुट के हमरा देखो शैतान कहलन त हम त कहीं को नतीजा ना छोड़ जान दिया तो तू नहीं मना का तू नहीं मना रोवे चुप जिंदगी में बोका रखना जीवन में बोका अरे बोका हमारे साथ हम काम बोका कर हैं वो हां बोका हैं जाए पैसा न बानी भूखल बा आखी यहाँ के लंबा उम्र खातिर भूखल बानी आ चले पोछ ली माई बाप से पागल गोड़ लागली बाबूजी ये के। बोका वाले हमरा के बनल हां जब हमरा के बोका कहती है इतनी पहले पैरवा ऐसे ना छोड़ल जाला ये तुम्हें हां खुद रहता है ठीक है आई पनिया पी ली तन में मुहा भी जुठिया ली हम पानी पी मर चरण धो के जाएंगे पिया ये माटी नु लागल बा हम मौगी थोड़ा सा पी ली एकरा खातिर जोहर बाई हां देखो मुंह ई का करतनी पति के चरण में मैं सुख खेला मम्मी जी रोग बाल बच्चा पोस इनका के का आ सुख बेटी बा पतो इनका? उतार ले हमरा का दामाद सुख मिलल बा इनका ले का सुख देले बावन हमरा के हो सकेला भोला बाबा खाने आगहू से और भविष्य बदल दी अभी मने बुढ़ा जवान हो जाई अरे लूरिया हाँ, से जाई जरूर। है गंगा से रुपया वाला है की हो जाई आई पी ली पी के गोड़ पानी लागी खाई रे पतोहिया अरे ना तनी मनी छुआ ली उठा मेरी ना पियम तो हुआ तक हूं ना बताई का देखा बका बका करबा त जानते बाबूजी, बहुत रोवा चुप हो जाता पीऊ हमू देखो तई क्या तार बहिनी तब ना पीले बस तार बहिनी गिरा देलो चलो तो गिरा देनी गिरा देलो गिर जान का करी के चला ना हो ना हम जानते हैं कि ना पी घोड़ावा लागली हो गई तो खुश रह जो तू ही 50 साल जीऊ बाबूजी हैं मम्मी जी नया रही तो ना भूख के रो के गोड़ हाथ नहीं अरे गोड़ आज तक हमारे को तेल लगाए भी गोड़ में को गोड़ दबाइले भी यही ना ना जो बारे में तुम उड़ा ले कर मुंह के हम कोड़े कहते हैं एकरा व्यवहार के हम जयदी बाबूजी रोवा टेंशन मत होता है। मम्मी जी के मैं चीज सिखा देम और रोवा के बहुत माने लागम अरे सिखाओ हम परान त्याग दें हां अतना चले जयदी रो टेंशन मत ले जाते वहां के भूखाइल बानी काले से भूख प्यासा बानी अभी ओकरा 50 साल जिए के बाद हमार के हम पाको नाम भाई आज यहाँ तक ई शैतान हमार सेवा कइले रही तब ले हम बुढ़ाई रहती लेकिन कबो गोड़ न छुअलक न गोड़ में हाथ लगेलक न गोड़ दबैलक हैं अब जब मरीज हो गए रहे हमारे साथे के आदमी दौड़त था वसन बोझा ढोता वसन हम न उठल जाता न बैठल जाता सेवे नहीं खे हाँ कहत एकरा कनी देख एगो भूखल में जीव फटफटाइल चले के मन नहीं करत आ तनी थी कुलका मारिया देते ताके ले नु के माइए करी आ देखत ये के भूखल में कोन दी हो है जेका घर में लड़की सियान बाईसन ओकरा मतारी के चेतबा के माई भूखल भी त काका बनाई पूछ लेबे लाइट में आ सब तैयारी क के ध देला 4 बजे भोर में उठ के लड़की बना देत रही सन एगो हमनी के नहीं जा माई भूखी नु जगाई आ 4 बजे भोरे उठ के आ चूल्हा लिप के चाय बना के दे देंगे लेकिन ई तो बिया खाली उठलो है खाली मुंह बनावत रहे 27 किस्म के ये लड़की बिया वैसा के कुछ कहे लायक नहीं होशे हवास नहीं खे के करे माने माई माई चिचियात रह ई देखत है कि भूखल बिया त तनी कुलोरिया के ध दिकल भोरे उठे के आदमी बनावे लगी 4 बजे ले ई नहीं बुझा है कहते हम काम कर रहे बुझाते हैं कोई सब घर गली पनी अकेले एकदम मियां जमर हरन के काहे के तनी को भूखल चल माने एक दिन भूखल त तारा करे में विपत पड़ल बा है भूख और खीस भरल तनी के भूख जरे को काम ना करलो सब ए चाची के काम करेला के हो अरे हम नहीं हो चाची काम हो कने
कोने या तू आगे भुला गई है बुझा। तू ज्योति बुच्ची बैठ तू तो बुझा लेनु के जगह पतो बन हाँ, जाई कनिया बन के रहते भी ना आवेलु तो आ कनी हनु चाची की ताहर जाता ठीक बा तनी धोई पीसे कर देख लो पाकी अरे पाकी तो दादा होगा क्या बा हम तो फुला के असली पपी सम काहे न कुल पाकी पाकी भइल गई नदी है सतेंद्र चाचा घर जाके मिक्सर में पीस लेके आए थे सतेंद्र किया लेके हम जाई। जाके मिक्सर मशीन किरा बा हां सो बिजहा ना भइल ह मम्मी के उनका मिलल बिया हां तो हमहु जाता पे हमरो तो ससुरा बढ़बे करबा लेकिन चाची अब एजे बनी त एजे खाती माई और सब बताओ ठीक रहू न आ ससुरा ठीक कराई चाची ऐसे नु गवा जवरा में ना घूमी ना त तुहन ने कहेलु जे कि ना घूमेलु का कनिया होई जाके बेटी पतो लेखा ना रहलु ई का कहत बा? पहले पहले गोनी नु चाची त जान जा भूत खेलावे लागो रही कोन देले रही सनई जाके हमरा के अब बात त हमारा घरवा में दोस्त लागल बा हो जब जानते बस तेरा कुआरे पे से नजर गुजर हमेशा लागत रहता है एकदम बनी रे हम टाइम को देला जान जो तू तो जानते ही बा स्कूल में ऐसे ही जात रही तो कोई ऐसे तो होते ए जमा जी के जाके में मत रह का जरा ना आई चाची बनाई कुछ के ना मार लगाई ना जानता हूँ आज भूख रही जानू तो यही से बनवा ले हां ई आज के त बातें अलग बा आज ते भी शौक सिंगार करे तो मुके खुशी आई ना जी हां कि एने ओने मत घूमी अगर कोई ले पतो चल जाई नु तो जाने लू ना तनी खुशी आई हां तो जीते जीते कहां हम झूठो सोच रहा है कहां हम जिए जिसे आइल बानू ना हो जती बुझे झूठो कहत ना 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 ये कहां हम देखी ना ये ने हां को ये न अपना से जान पड़े नु कहता नहीं तू अन बोले ओनी एगो लड़का देख हम अपने बुच्चे कोनी कह दी हां चुप रहो बेबी हमारा फुआ के लइका बावन फुआ जी के का करेला का करला अभी तो पढ़ा तड़न आईटीआई कर तड़न बाका नहीं हो के आईटीआई कइले बिया नो ना हो एकरा का हम पढ़ा देले वैसे पढ़ के जहां जाई नौकरी एकरा मिल जे टॉपे दुका जान जाई ठीक है, हमरा लड़का सर्विस होला चाहिए ऐसे देखत रहम सब- चाचा अरे दीदी चाय पिए के अरे अरे, ना अरे। रे काल पियल जरा हम तो जानते हो बुच्ची अब खला से जानते हो रोगी दे हो गल बुझा तने हाथ वो एकदम झिनझिन अरे बताओ क्या करे के बा? तो बैठल जाता नु आ जो धोइया फुला देले बनी लागत है मैं नाई चिल्लाती है चाची हम जाता नहीं ठीक जाते नो नो लड़की अजब के भाई आई ना चाहिए अरे बुझाते कर बिया भइल बा बुझाता कि वही बिया में तू कर बिया बहिन करे का बुझा त ये चले कोई तो को दुबरा गई हां पर सब तू बरा गल सुन ना का डली का तुम डली चना के दाल फुला दे और कटरे ना पे दिए कटरे ना ये कटोरी ले होई तरी फूल के बाज के बनावल जाई ठीक आ करी बरी बनाए कर तनी अनके फुला ना दी हे लइका फाइका बरसन त खइहे सना है का करी हो लड़की एगो बिया जीव हैरान हो जाता हम जानते एक दिन ना रहली स्कूले चल जेनु भर दिन कत थक जाई ना उसने आज भूखल में तो वो थक जाती है करे में जाई कनी आराम करी का करी मन चले के